मूसा कर साथ लेना पड़ो। मीर खान जे करे तू लाशन जे ढेर ता वींदे तब ही मौला बख्श तोखे पांजे सीने सा लाइंदो। उथड़े तोखे रत से वसूल कराया पांजे हथन सा खफन और दफन कराया। थदो थी सुबेदार थदो थी दत्त हिते बारूद जा तुआ ॾिसंदे तुआ। सुहना सुहना जद मूसा माना सुहनो जे तू आ घट मां बिना दिल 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 बस दिल थी घुरा दिल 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 बस दिल थी घुरा। अरे जी माता जो एड़ो मौत के दोस्त जो तहां जे मौत के ॾिसी करे चंगेज़ खान जेल में मरी वेंदो। अदा अदा अरे मां पंहिंजे हथनि सां पंहिंजे भाउ खे मारे छॾियो। मूंखे सिर्फ नज़र मोहम्मद जो सर खपे। आज न्याणी जो माफ़ तो जो दोस्त खड़ा लाला अज असां तुझो मौत बणजी आया हूं। खबर या दुश्मनी चंगेज़ खान शुरू कयो। असां खे ॾिसी तुझो अध सां निकिरी वियो हूंदो। छोरी तुंहिंजी इहा मजाल मुंहिंजी मंग सां वॾे आवाज़ सां थी ॻाल्हाई। ही वॾो बेईमान आहे। अॼु तूं मरंदे ही दुनिया ॾिसंदी। तूं असांजे वॾेरनि जे अॻु साम्हूं थो ॻाल्हाई। आज मीर खान ताजो मौत पर जी आयो है मौत। आगा कामरान वीडियो स्टूडियो शिकारपुर। चाचा अस्सलाम वालेकुम।
चाचा एक गाल तो बुधा या जके दुश्मनी जी बाह है आखिर कदे विसंदी या जॾहिं बि विसंदी पाणीअ सां न दुश्मन जी रत सां विसंदी। या अल्लाह तू रहम कर, तू करम कर पंहिंजे बंदन ते। दुश्मन खत्म थींदो पियो वञे ऐं दुश्मनी वधंदी पियो वञे। लाला तोखे ख़बर आहे इहा दुश्मनी चंगेज़ खां शुरू कई आहे। जे मुंहिंजे भाउ खे अकेलो समझी ज़मीन ते मारियो मां मुंहिंजे भाउ खे मारे पंहिंजे भाउ जो पलाद वरितुमि। चाचा अगर तू कानून जो दर खड़काई तो तोखे इंसाफ जरूर मिले आहे। या दुश्मनी के अॻिते वधाइण जी तोखे कहिड़ी ज़रूरत हुई? खान लाला सुकल वण खे कटण जे लाइ कुआड़ी जी धार तेज करनी पवंदी आहे। अरे हिन जे लाइ त मां कुहाड़ी खे रोज़ तिखो कंदो आहियां। बाबा इहा कुआड़ी तिखी तो कई आहे ऐं इन कुआड़ी खे रत सां ॻाढ़ो असां कंदासीं। तू इन कुआड़ी खे अञा तिखो कर। चाचा तू थोरो सोची मूंखे इहो त ॿुधा एले दुश्मनी तोखे क़बरनि खां सवा ॿियो छा ॾिनो आहे? अरे हर ख़बर इन ॻाल्हि जी ऐलान कंदी आहे त असांजी ज़मीन ते वॾेरे जो हल नथो हली सघे। चाचा इहा ज़मीन सॼी हिते रहिजी वेंदी पर हिकु हिकु करे तुंहिंजे नस्ल जा सभु जवान खाई वेंदी। अरे ज़मीन मां जे जवान कयो इहा औलाद जी रत पियत कहिड़ी क़यामत ईंदी? चाचा तू छो नथो समझी या दुश्मनी तो जलाए नासूर बणजी वेंदी, नासूर बणजी वेंदी। अरे चरिया शराब ऐं दुश्मनी जेतिरो पुराणो हुजे ओतिरो मज़ो कंदो आहे। अरे तव्हांखे मां केतिरा भेरा चयो आहे त ये गंदियूं शिकिलियूं मुंहिंजे साम्हूं खणी इहे ख़ाली हथे नहीं था कयो। मां तव्हांखे चयो आहे न त जॾहिं बि अचो त तव्हांजे हथनि में मीर खान जो सिर हुजे ऐं मीर खान जे रत जूं बोतलूं भरे अचो त मां उन रत सां तर कयां। ऐं ही जेके फ्रूट जूं क्रेट भरे आया हो न इन फ्रूट जी चाह ते मीर खान जूं ॿूटियूं ॿूटियूं करे खणी अचो मां उहे पचाए खाई पंहिंजे अंदर जी बाहि खे विस्माया। बाबा साईं असां 2-4 दफ़ा दुश्मनीअ जो जार विछाए मीर खान के कच्चो खाइण जो बंदोबस्त कयो पर बदबख्त वक्त बेवफा महबूबा वांगुर असां खे धोखो तो ॾेई वञे। अरे पंहिंजी बुज़दिलीअ खे वक्त जो नालो ॾेई मुंहिंजे अॻियां इहो बहाना न ठाहियो। मूंखे कसम आहे खुदा पाक जो जेकॾहिं मां हिन लोही सीखनि खां ॿाहिरि हुजां त मां हिन मीर खान जो त छा पर हुनजे नस्ल जो निशानी मटाए छॾिया। बाबा साईं जो अॼु नादर के न मारियोसे तो पंहिंजो पुट न समझजाए। बाबा साईं तू कावड़ करे पंहिंजी तबियत ख़राब न कर। असां हाणे तोखे पंहिंजो मुंहुं तॾहिं ॾेखारींदासीं जॾहिं नादर खान खे माराईंदासीं। अरे मुंहिंजी बि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधंदा वञो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। छा ॻाल्हि आहे हारून खान? अॼु ॾाढो परेशान थो नज़र अचे। अदा ॻाल्हि ॿुधंदे त तूं मूं खां वधीक परेशान थी वञे। परेशान आहे मां चरिया
मां हिन पूरे तरह खे परेशान करे छॾींदो आहियां। मूंखे केरु थो परेशान करे सघे? तूं ॻाल्हि कर, छा ॻाल्हि आहे? अदा कोर्ट सॻोरी फ़ैसिलो उन्हनि जे हक़ में ॾेई छॾियो आहे। ज़मीन जो कब्ज़ो नादर ख़ान खे ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे। न, ईअं कॾहिं बि न थींदो। इहा ज़मीन मुंहिंजो ज़िद आहे। मां इहा ज़मीन नादर ख़ान जी थियण कॾहिं बि न ॾींदुसि, कॾहिं बि न। अदा हाणे असां कुझु बि नथा करे सघूं। कोर्ट ज़मीन जो मालिक नादर ख़ान खे ई करे छॾियो आहे। कोर्ट कोर्ट कोर्ट, हिन कोर्ट खे नथो मञा। ज़मीन मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी रहंदी। मां हिन नादर खे इन्ही ज़मीन में दफ़न करे छॾींदुसि। अच मूंसां। अज तू मरंदे ई दुनिया ॾिसंदी। हारून खान, हाणे सिकिड़ो तूं बि बस, अञा फतके थो। अचो। केडियूं पियो बद क्यों वञे? हलियो ज़मीन जो मालिक थियण। हाणे त हिन ध्यान जो बि न रहियो। पहुचाए छॾियो मां असांखे ध्यान। हिन टाइम मलाइकनि सां सुवाल जवाब कंदो हूंदो। कीअं हारून खान? शायद उनखे असांजी ताक़त जी ख़बर ई कोन हुई। हाणे उनखे ख़बर पइजी वई हूंदी। हाँ, वाकई ख़बर पइजी वई हूंदसि। त चंगेज़ खान उहो पहाड़ आहे जंहिंजी चोटीअ ते कंहिंजो बि पेर नथो अची सघे। चंगेज़ खान, अरे जालिम, तू मुझे मिस्किन भाग के मारे आज कौन छड़ी दो मैं? अरे बस कर दिया, तू असांजे वॾेरनि जे अॻु साम्हूं थो ॻाल्हाए। मां चवां थो छॾ मुंहिंजो घोड़ा खे। मां चवां थो छॾ। अचे थी गोली अचे थी। हारून अरे मां पंहिंजे हथनि सां मुंहिंजे भाउ खे मारे छॾियो।
वरन नादर खान अभी मुझे भाव के घर में गिरी मारियो हो तव्हां बि उनजे घर में गिरी उनके उते ही खत्म करे तो। बाबा साईं अज असां नादर खान के अहिड़ी तरह मारीदासीं जो वो मरण वक्त रड़ी कुका पंहिंजे घर जे अंदर कंदो पर उनजे रड़नि जो आवाज़ तोखे जेल जे अंदर ॿुधण में ईंदो। शाबाश मूंखे तव्हां मां इहा ई उमेद हुई। हाणे वञो वञो बस वञो हाणे वञो। अरे पोड़ा असां खे ॾिसी तुझो अधु सां निकिरी वियो हूंदो बाक़ी तुझो अधु सां असां पंहिंजे हथनि सां कढंदासीं। अरे मुंहिंजो साथ मौत जो फरिश्तो कढींदो पर हाल फिलहाल मुंहिंजो मौत जो फरिश्ते सां मुंहिंजी ॻाल्हि ॿोल न आहे थी। पोइ अस्तगफार पढ़ण शुरू करे दे पोड़ा छोजो मौत जा फरिश्ता बणजी असां तुझे साम्हूं बीठा आहियूं पोड़ा। अदा अज असां इनके बिल्कुल न छॾींदासीं हे मरंदो असांजे हथ मां। हिन पोड़े जी रत सां गुस्ल करण सां दिल खे ॾाढो सुकून मिलंदो। अरे पोड़ा मरण खां अॻु पंहिंजे पुट मीर खान खे सॾु करणु चाहे थो त सॾु करेसि। अरे दुनिया जो दस्तूर आहे जिथे मुश्किल ईंदी आहे औलाद पीउ माउ खे सॾु कंदी आहे। अरे पीउ माउ औलाद खे न सॾु कंदो मरण लाइ। बीबी जी शमीर खान वारनि नादर खान के मारे छॾियो। छा मुंहिंजे भाइरनि दुश्मननि खे मारे छॾियो? नाइस गुड।
पंहिंजी पाण खे पुलिस जे हवाले कर। वॾेरा उन शुक्र कयो जो तव्हांजे ज़िंदगी जा ॾींहं बची विया, हिसाब अची वियो, न त तव्हां सभिनी जे लाशुनि जा ढेर करे छॾिया हा। अरे उमर, लाश खणाए थाणे ते अचो। भाई साहब क्या हो गया, क्या जुल्म हो गया, किसकी बातें कर? वञो बाबा वञो, पंहिंजे कम जी कर। हिते अॻे एॾा खून थी विया न, असां अॻ में ई परेशान लॻा पिया आहियूं। देखो पुछणो अथई जल्दी पूछ। इधर ऐसा क्या हुआ है? ये सब लोग डरे डरे से हैं, खौफ हरास में भाग रहे हैं। मुझे भी तो बताओ क्या हुआ? मीर खान वरेरे चंगेज़ खान जे पुट खे गोलियूं हणी मारे छॾियो। ऐं तूं चवें थी त छा थियो आहे? मैं सदके जाऊं उस पीर बुखारी पे, वो सच्चा पीर है। मैंने उसकी मिज़ार पे यही दुआ मांगी थी कि जो चंगेज़ खान से मुकाबला करेगा ये रेशम अपनी जवानी उसी के नाम कर देगी। तो कर ली, पर खैर कोई बात नहीं। आँख और रेशम की और बच जाए मीर खान, ऐसा तो हो नहीं सकता। यार ही तो सफा का चरिया छट हल के हलिया हल हल पाण हलूंगा। साहब खून हिकु कजे या 100 कजनि, जज साहब फांसी त हिकु ई ॾींदो न। साहब अगर ही मुखे वडेरनि जा पुट मारण ॾिया न त तुंहिंजी कहिड़ी अरबा ख़ता थिया साहब। अरे इहो ई त दुख असांजे सीने में धक हणे थो त तूं ओचितो अची असांजे शींहं भाउ खे मारे छॾियो, ऐं जॾहिं तुंहिंजे मरण जो वक़्तु आयो त सभु अॻियां अची तुंहिंजो सिर पचाए छॾियो। अरे असां पंहिंजे भाउ जे क़त्ल जो केस तोते उन करे लाइ करायो जीअं असां पंहिंजे हिन हथनि सां तोखे मारी। मीर खान असांजी ॻाल्हि खे रुगो धमकी सम्झी ग़लती न कजांइ। असां हिकु न हिकु ॾींहुं पंहिंजे भाउ जो खून जो प्राण तोखां ज़रूरु वठंदासीं। अरे बकवास बंदि कयो। तव्हां मुंहिंजे साम्हूं हिक ॿिए खे धमकियूं था ॾियो? इहो थाणो आहे, ही का तव्हांजे पीउ जी औताक कोन आहे। थधो थी सुबेदार, थधो थी। बाजी हद खां वधीक लॻल आहे। दस्त हिते बारूद जा धुआं ॾिसंदे धुआं। ओ खुदा जा बंदा, पंहिंजे गुस्से ते काबू रख। असां मुसलमाननि ते गुस्सो हराम आहे। अरे तव्हां सभिनी खे मुबारकूं हुजनि, मौलवी साहब अची वियो अथव। अरे पठान जूं सचूं ॻाल्हियूं तोखे ख़राब थियूं लॻनि। अरे तो कत्ल कयो आहे, को हज न कयो जो खान लाला तोखे गोलनि जा हार परे। खान लाला हाँ शमीता ही कैसा तो ॻाल्हाई मीर खान था, मीर खान था। खान लाला पाईंदुसि गुलनि जा हार, छो न पाईंदुसि? तॾहिं पाईंदुसि जॾहिं हिन वॾेरनि खे मौत जो कफन पाराईंदुसि। अड़े वाह मान त अचण दे जो तुझे लाश जे मथां भी रुगो तोखे ई न सॼे ॻोठ खे गुलनि सां सिंगारे छॾींदासीं। अरे पहिरियों पंहिंजे पाणी जहिड़ी रत में जवाननि जी रत जो जोश त पैदा कर। बहुत सोची समझी मीर खान सां टक्कर खाइण जी कोशिश कजो, न त ईअं पंहिंजे भाउ वांगुरु मुख़्त मरी वेंदव। अरे तू हिकु दफ़ो ॿाहिरि अची ॾिस मीर खान, ये ख़ौफ़नि वारियूं अखियूं कढी असां कुतनि खे खाराए छॾींदासीं। अरे बस कयो, हाणे बस कयो, घणो थी वियो। अरे वठी वञो हिननि खे लाकअप कयो।
ओ जट परते थी ता हे रोड तुझे पीए जी बादशाही ना है। वाह मां कुर्बान वञा तुंहिंजी सुवां तां। अॼु जे हीर जीअरी हुजे हा त तोखे ॾिसी पंहिंजो पाण खे आईने में ज़रूर ॾिसे ऐं चवे हा हिन वॾेरीअ खे ॾिसी हलंदड़ हवाऊं बीही रहनि। एतिरी तुंहिंजी सूंह में करामत आहे मुंहिंजा सोना साईं। अरे छा बक बक करे तो? तोखे शायद खबर ना है त मां केड़े वॾेरनि जी भेण आहियां। सोना तुंहिंजे भैरनि जी त मूंखे ख़बर न आहे, बाक़ी तुंहिंजी माउ जीआरी आहे त मूंखे ॿुधा। मां उन जा हथ चुमे उनखे चवंदसि माशाअल्लाह तूं हिन धरतीअ ते छा सूंह ॼणी आहे, जंहिंखे ॾिसी हर तरफ़ बहार बहार थी वञे थी। अरे चुपड़े छाजी तूं बार बार लाती थी। बीबी जी तव्हां हुकम कयो, मां हिन जट जे सीने ते गोलनि जा परोण करे छॾां। न न हिन जी ॻाल्हि जो जवाब मां पाण ॾींदमि। सोना साईं तूं पंहिंजी अखियुनि जी तलवार सां मुंहिंजो सिर कलम करे छॾियां त मां उफ़ बि न कयां हा, पर पंहिंजे गुलाम खे मारण वारे चाबुक सां नज़र मोहम्मद खे नथी मारे सघे। मुबीन हिन जी पुठीअ खां धार करे छॾियो। मां बि देणे खणी वञ पंहिंजे डांदिन खे। अॼु जो तुंहिंजे हुस्न जो मां दीवानो न हुजां न, अॼु हिन जे जिस्म जी हर शइ धार धार करे छॾां। तू शायद हिन जुरत जो अंजाम नथो ॼाणी। तो जहिड़े सुहिणे साईं था नज़र मोहम्मद जी जान बि कुर्बान। मां चवां थी त मुंहिंजो चाबुक इज़त सां ॾे। चाबुक त मां तोखे सोन जो ठाराए ॾींदसि, पहिरियों मूंखे पंहिंजी दिलि वापसि ॾे। ठीकु आहे, हाणे मां चाबुक हुन ॾींहुं ई वठंदमि जे ॾींहुं तुंहिंजो सिर धर खां धार कराईंदमि, सम्झई न? बस दिल थी घुरा, दिल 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 बस दिल थी घुरा, दिल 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 बस दिल थी घुरा, दिल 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 बस दिल थी घुरा। मिठा कर बिस्मिल्लाह प्यार जो हाथ मिलायूं, मिठा कर बिस्मिल्लाह प्यार जो हाथ मिलायूं। लिखी पढ़ी आया मां सुनी से बीती हाँ करने न जाना पड़ो, सच थी बुधाया तो के चाया मुँह के तू आई बड़ियो। लिखी पढ़ी आया मां सुनी से बीती हाँ करने न जाना पड़ो, सच थी बुधाया तो के चाया मुँह के तू आई बड़ियो। बस दिल थी घुरा, दिल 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 बस दिल थी घुरा, दिल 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 बस दिल थी घुरा, दिल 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 बस दिल थी घुरा। लिखत कराई जे तू साई तो साया मां बदल, सोखे न
भल जाके मुश्किल लिखत कराई जे तू साई तो साया मां बदल तो के न छॾबो गॾ तो सा रहबो भल जाके मुश्किल छा तो चवी तू मुंहिंजा पिरी तू छा तो चवी तू मुंहिंजा पिरी तू तो में असां होती तोले सिका दिल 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 बस दिल थी घुरा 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 हनी छुटा सो साई करणो दिल जो सो दो तो सा कंदस मां वफा तो की मां सुहणा इलाज केदा क्या थी हनी छुटा तो साई करणो दिल जो सो दो तो सा कंदस मां वफा मुकिया प्यारो जिए जो जियारो मुखिया प्यारो जिए जो जियारो राजिया ही जितहा कर मुसा दिल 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 बस दिल थी घुरा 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 मिठा कर बिस्मिल्लायो प्यार जो हाथ मिलायो मिठा कर बिस्मिल्लायो प्यार जो हाथ मिलायो चूड़ी ले लो चूड़ी अरे मिठू हल वाले पक्की वाह अरे हल छंडी चूलन के तुके घर में आना रानी थींदी है मुझी रानी जा जा अपना काम कर बहुत देखे तेरे जैसे लफंगे मुझे अपनी रोजी करने दे ठीक है सुना साईं ठीक है अज तो वञा तो पर रोज पंहिंजी मुलाकात थींदी वाह ओ जमालो रानी थी और रानी शक्ल देखिए अपनी बीबी जी अकेला जा बॉडीगार्ड किथे तू जी हिन ॻाल्हि जो जवाब मां तॾहिं ॾींदमि जंहिंमहिल तू नज़र मोहम्मद जो सर खणी ईंदे नज़र मोहम्मद हा उहो मुंहिंजो चेकबुक खणी वियो आहे हाणे मूंखे चेकबुक न हुनजो सिर खपे सिर बस बीबी एतिरी ॻाल्हि मां नज़र मोहम्मद जे ॻोठ वञी मां उन जे ॻोठ जे हर माण्हू जो सिर खणी ईंदुमि न न मूंखे सिर्फ नज़र मोहम्मद जो सर खपे मूंखे कसम आहे परवरदिगार जो मां अॼु नज़र मोहम्मद जो सिर कटे तुंहिंजे कदमनि में रखियो त मुंहिंजो नालो चबूल आहे हेलो बाबा बोला बशकरी बादशाही जो खैर जिंदाबाद वाह चाला खुश हो तू हुकुम कर सही खीर जे लाइ ॿियो हुकुम करो खीर जे लाइ आया हूं पैसा आंदा अथई हा हा सही मैं मूंखे बेमान त सम्झो जा सही मां पुराणो तव्हांजो खिलाड़ी आ सही बाबा पैसा कढ खीर जा मां वरी तोखे इलाज कयां पैसनि जे लाइ इते पैसा कोर त वरी पैसा कोड़ खाई विया सयाणे तो खुश आना हाणे मुंह ते रौनक भी अची वई थी मुंहिंजी ॻाल्हि मुंहिंजी ॿुध अमीद हा
खीर हींअर महांगो थी वियो अथई। हाँ खीर 3200 रुपया मण मिलंदी, पहिरीं वारे रेट ते न मिलंदई खीर। ख़ुदा मौला बख़्शे इहो चई छॾियो। उहो मां ॿुधायां थो, खीर हींअर महांगो थी वियो अथई। 1000 रुपया खीर जो ते मथे। बाबा वो इमदाद जो कल आयो असां वटि आदम वो त साॻियो रेट चई वियो आहे 3200 रुपए जो। सेठे हिन खे हरू भरू था चओ, हे सुधरण जहिड़ो ई न अथव। सेठ इमदाद भलो अथव, खीर इमदाद खे ॾियो। साईं ये ज़ुल्म छो था करो साईं? मां सुजुकी जो पेट्रोल आहे त भला सुजुकी विकणी कॾा वठाया। हे वॾो बेईमान थी सेठ, इन ते एतबार न कर। रेट भाई 3200 थींदई, खणी तो ठीकु आहे, न त खीर खणण वारा ॿिया बि खोड़ आहिनि। साईं ये न करो न साईं, तव्हां पहिरियों इन को पुराणो हिसाब त क्लियर कयो, पोइ वरी नओं हिसाब ठाहींदासीं पिया। सॼा ॾेई वेठो आहियां साईं खे। साईं पोइ मां हलां, ठीकु आहे? महिरबानी ठीकु आहे। हे वॾो फनकार आहे, हलंदो न, मां पाण सम्झां थो पाण सां हलण में ॾिसी तूं हुनजी टोर अॼु जो खुंज लॻा पिया त खुंज भॻंदो थो अचे। अरे नज़र मोहम्मद तू आई? अरे तू केर आई? अरे जेको तोखों पुछां तो उन सवाल जो जवाब दे। हाँ मां आया नज़र मोहम्मद। अरे पो पढ़ कलमू, अज असां तुझो मौत बणजी आया हूं। अरे तुझी एतरी जुरत जो तू नज़र मोहम्मद के धमकियूं ॾे थो? अरे चोरा, मूंखे लॻे थो तोखे ज़िंदगी सां प्यार न आहे, तॾहिं तूं वॾेरनि सां मुंहुं अटकायो अथई। सच तो चवे छोरा। अरे बक बक बंद कर, बना न कंद। तू में एतरी हिम्मत ना है जो मौत के तू भाकुर पाई। अरे तुझी भलाई इने में आहे, तू पांजे कनन ते हथ रखी वडेरीअ जो चाबुक मुखे वापस मोटाए दे। अच्छा तू मुझे सोने साईं जो कुर्बानी जो मोकलियल दांद आई। अरे तू हवाला न हण, अज मां कसम खणी आयो त तुझो सिर धर का धार करे चाबुक सां ॿधी वडेरीअ जे कदमनि में उछलाईंदुसि। अरे अज मां भी तुझो हद हद एड़ी तरह कुटीदस जो तोड़ा रोई रोई खुदा को मौत जी दुआयूं घुरदो। अरे बस कर। अरे बस अड़े मुझे जवाब खुदा के वास्ते मेरे पास। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। इमदाद खुशा खैरा तमाम वे वे हुकुम कर इमदाद किया चलते हो आप? अदा मैं खीर दे लाया आयो पता है पुराना खीरा वाला आयो। बिल्कुल बिल्कुल तुझी इज्जत भाव भाव सा लगा अल्लाह करे आयो खीर असा के जो यार खीर त असा उन हमीद के दिंदा हूं। हमीद के दिंदा? हां वाह। अरे हां यो हमीद खीर में पानी विझंदो। हां हां मोला बख्श मां भी बुधो आ हमीद खीर में पानी विझंदो, वडो बेईमान थी इन के खीर कान था दियो।
खीर तैयार है। अब आओ सजुकी बैठी है मुझी। सही अस्सलाम वालेकुम सलाम। हमी तो तू खीर जा पैसा ना आए ना। सही पैसा दिया दो ना। अरे खीर भी आने मांगो किरी पिया सही इतने ही ड्रामो तो करी। खीर भी मांगो थिया। याद रख तोखे असा खीर पुराने रेट में दींदा हूं। सही शाबाश तवे तवाजी सही बड़ी भी गरीबन जो ख्याल रखो ता सही बढ़िया आफरीन आ तवा के सही। गाल बुध मुंह बुधो आ तो तू खीर में पानी तो मिलाई न असा जो नालो तो बदनाम करी न सही। खुदा दी कसम मां खीर में काथे पानी मिलायो आ सही। मां तो पानी में खीर मिलायो आ सही। ये छो तो करी असा जो नालो छो तो खराब करी न सही। तो खाने से खबर पई तो तोखे खीर भी देण बंद करे छडींदो। सही गरीब आयो सजुकी किराए में पूरो न तो थिए काने वनो सही पो असा तो खबर है तब्दीली अची वई आ। छड़ा कर खीर या पैसा दे दिया तो सही मां खणी अचा भला। खीर भी मां बे के दींदो मां। न सही ये न करो सही गरीब आ सही अरे मेरा बच्चे जो सवाल आ सही ये न करो सही मां बच्चा भुगते होता सही ये न करो। वंज खीर या पैसा खणी सही मां ने खणी सोचा अरे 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 तो खणी लामा गुलो रोते बंद करी खीर आए डामे बाद मानो बंद करी खीर है पांचो पुरानो मानो है के था खीर इमदाद बस न का भी वधी ता के मारे हां एते कुछ से करियो। तुझी एतरी जरूरत तू मुझे बंगले में रह लिया। नाराज छो तो थी मुंजा सोना साईं। तू जेकी जानवर मुझे मोकलिया हो मां उन्हनि के अन्न पानी खाराए तोड़े वापस छड़न आयो। तुझे जेके हिन दिमाग में इश्क जी हवा भरजी वई है ना तो तोखे आज मारे हो कटी छडींदा। मुंजा सोना साईं तुझी सोन जेड़ी बान में ही बंदूकड़ी सुठी कोन थी लगे। मुखे जो मारणो हती पांजी कातिल अदाउन समार। अरे तू होश में आई तो कैसा तो गलाई। हक नवाज तू चुप कर। पांजी जवानी में मरी छो पाने मां पीए के बेऔलाद तो करण चाहे। तुझा हाथ छोड़ता लेकिन गोली हला या तो मुंह पांजो सिर कटे तुझे कदमन में फिटी कर। सोना साईं सच सच बुधा जय इश्क मुझी दिल के सारे खाक कयो आए। किथे उन इश्क तुझे दिल जी रगा तना हिलाए छड़ियूं। मां चवाई थी त इता हले वन तुझे घर मां पांजो चाबुक पाण वठण ईंदम। ठीक है मुझा सोना साईं मां यो यकीन करे वापस हलियो वञा तो त तोखे मुझे प्यार पांजे वस में करे छड़ियो आ। ये काले भी अचे तो क्या खबर ना इतने अचन मना है। क्यों मना है? किसी गरीब को रोजी करने नहीं दोगे? तो क्या शायद यह खबर ना है ये होता का केजी आए किसी की भी बेटा को। मेरा क्या मुझे रोजी करनी है तो बस रोजी करनी है। मां चवाए तो इधर से तो हली बन नहीं तो क्या करोगे? तो चरी तू समझे छो नथी ये तो होता का मीर खान जी आए। इन होता के में जेको इंदो आ मीर खान जा टुकुर टुकुर करे छडींदो आ। मीर खान की बैठक है तो फिर समझो अपनी बैठक है। मीर खान वडो जज्बाती मानो अथई तू उनको पासो कर। तो मैं जानू मेरा मीर खान जाने। तुम बस ये बताओ मीर खान जेल से कब आ रहा है? मेरा दिल उसको देखने के लिए ना बहुत बेकरार है। बस इन चाहिए में जमान तक थी विंदस। वाह फिर तो मैं दिल खोलकर उसका दीदार करूंगी और रोज इधर आऊंगी। अच्छा खुदा हाफिज। हाँ याद रखना मैं उल्टी खोपड़ी की हूँ। अरे कह रहा है छो वठी आया हो इनके पर ये तो कुछ नहीं आए हरामी इन्हीं के इलाके वाले मानू के छदो ना है सदन जा किसा कटे कटे वो तो कुछ नहीं है गरीब बन जा मजदूरन जा किसा कटे दा चक्रवर्ती करे छदे दिन में गरीब ने तो मोड़े थे हरामी आ तो बाबा गरीब मानो बाबा का काटे नहीं कहो। अरे आओ आओ कुत्ते जा रमा बिशने के सुजानी दो आया। अरे लेट आयो कुत्ते जे पुटा के हड़ो जूता दोस्त को खड़ी को अरे खड़ो खड़ी जोरा
घणा चोरियूं क्या थी बटे चोरी क्या बुधाया था साहब बटे चोरी क्या था साहब बटे चोरी क्या बुधाया था सर उते चोरा कुत्ते जा पुट अरे छॾियो उठ लाकम क्यों अरे हल रे उठ पैसा ही रे उठो मुंहिंजा सोना साईं मूंखे पक ई तूं चाबुक वठण ज़रूरी नहीं। नज़र मोहम्मद पंहिंजो सिर त ॾेई सघे थो पर पंहिंजे माशूक जी निशानी कॾहिं न ॾींदो। मूंखे लॻे थो त तुंहिंजो इश्क जो जिन तोखे माराए पोइ लहींदो। ज़ालिमा हाणे तू मुझे ख़बर में भी अचण लॻो आहे। बस क्यों बंद क्यों ये नचाण अदा नाराज छो थो थी ये सब तुंहिंजी रिहाई जी खुशी में खुशियूं कनि था। बोला बस कर जेसि ताईं असांजा दुश्मन ज़िंदा आहिनि असांखे खुशियूं न आहिनि मल्हाइणियूं। मीर खान मां तुंहिंजे बचपन जो दोस्त आहियां ऐं मुंहिंजे दिल जी तमन्ना पूरी कर। तू या दुश्मनी जी दीवार किराए छॾ यार किराए छॾ। लाला तू या दुआ कर त मुंहिंजा दुश्मन जल्द जेल खां ॿाहिरि अचनि। मां उन्हनि खे मारे ॻोठ जे हर दीवार ते टंगे छॾींदुसि। मीर खान ये पठान जेका भी ॻाल्हि कंदो आहे तव्हांजे भले जे लाइ कंदो आहे। तव्हां इहा दुश्मनी ख़तम करियो ऐं यार सुख जो साह खणो। अरे सुख जो साह त असां उन ॾींहुं खणंदासीं जॾहिं सभिनी दुश्मननि खे मारे उन्हनि जी क़बरूं ठाहींदुसि। तव्हां सभु कन खोले मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी छॾियो। अगरि मूंसां जेको बि गॾु आहे सो गॾु आहे। अगरि तव्हां मां कोई बि पंहिंजो रस्तो मटाइण चाहे थो त भल मटाए छॾियो मूंखे को बि इतराज़ न आहे। अदा मीर खान मूंखे उन सोने रब जो कसम जे करे तू लाशनि जे ढेर तां वेंदे तब ही मौला बख्श तोखे पंहिंजे सीने सां लाहींदो पर तुंहिंजो साथ कॾहिं बि न छॾींदो। अरे वाह मौला बख्श का वाह इहा ॻाल्हि करे तू त मुंहिंजी दिलि ख़ुशि करे छॾी। अॼु ने ख़ुशी जे मौक़े ते नचो। वञो पंहिंजो कमु करियो। लाला खीर ॾे त मां वञा होॾे दुकानदारी मुंहिंजी हलणी आहे। अरे खीर वञी वठ उन्हनि खां मां को खीर खीसे में खणी पियो हलां छा। लाला नाराज छो थो थिए मूंखे पंहिंजो खीर ॾे त मां वञा होॾे दुकानदारी करणी आहे। मूंखे गिराक बीठा आहिनि मुंहिंजा। खीर तोखे मिली वेंदो कोई झुमरियूं छाजू था पायो। झुमरियूं त मां उन्हनि खे ॾिसी पायां पियो। मां खीर वठण आयो हुउमि। ठल जूं झुमरियूं न पायो। तू काॾे थी वञी? रेशम नाम है मेरा और चूड़ियां बेचती हूँ।
मीर खान को देखने के लिए जा रही हूँ। तू मीर खान के रिजल्ट छोटी बनी? वो मेरी पसंद है। मैं उसको देखने के लिए अपना सारा काम काज छोड़ के आई हूँ। पर तुमने मेरे रास्ता क्यों रोका है? हट जाओ, मैं उल्टी खोपड़ी की हूँ। वाके मीर खान के चाण हमारी उल्टी खोपड़ी जी थी सके थी। हटो मेरे रास्ते से, वरना मीर खान को बोल के ना तुम्हारी हड्डी पसली का चूरा चूरा करवा दूंगी। उल्टी खोपड़ी जाता है, असा भी आयो, पर असा तुझे मीर खान को डाढो रजंदा हूँ। असा तुझे रास्ते ही छड़े। मीर खान, एक मिनट भी मुझे गाल बुध। खान लाला, एड़ी गाल न कहीं जाए जेका मुझे वस का बाहर हो जे। मीर खान, मां मञा तो अल्लाह तो के वेशी बनाए छड़ियो, पर बस खान लाला बस, अॻिते हिकिड़ो लफ़्ज़ भी न चौंजाए। मीर खान गैरती आहे, गैरती। गैरत में पंहिंजी जान भी ॾेई सघे थो, पर पंहिंजे पीउ जे कातिलनि खे कॾहिं माफ़ नथो करे सघे, कॾहिं भी न। मीर खान, दुश्मनी सुठी न हूंदी, दुश्मनी में हर शइ तबाह बर्बाद थी वेंदी आहे। तू मुंहिंजी ॻाल्हि मन यार, इहा जेके हथियार खया अथई दुश्मननि जे लाइ इनके पिटी करे छॾ, ख़त्म करे छॾ। हाँ लाला, तोखे मूंसां यारी निभाणी आहे त निभाए, बाक़ी मीर खान ओए मारे खां बग़ैर कॾहिं भी हथियार न पिटो कंदो, कॾहिं भी न। हाँ चूड़ियां ले लो, चूड़ियां, रंग बिरंगी चूड़ियां। चूड़ियां ले लो, चूड़ियां, रंग बिरंगी चूड़ियां। हल मूसा, तुझो चूड़ियों अज मां सब वठंदुसि। मैं कहती हूँ इज्जत से मेरा रास्ता छोड़ दो, वरना तुम्हारा ऐसा हशर करूंगी ना कि पूरा शहर देखेगा। अरे वो तो वक्त बुधाइंदो। हल मूसा, तू चूड़ियों सब मां विकड़ा दो। हल हल हल, मां चमायो सब की मां कट के रहेंगे। या मजाक तू मुझे मारो दे तो आपकी बहुत बहुत मेहरबानी। ही छा चक्कर आहे, न चक्कर में न अचो, तबाह थी वेंदे। तोखे छा ख़बर मीर खान? अल्लाह ने हल कम ते।
क्या गोल देख रहे हो? कभी लड़की नहीं देखी? छो किसन को गुनाह आए छा? गुनाह नहीं है पर सवाब भी नहीं है। अच्छा ओके यो तो बुधा मीर खान तो सा मिलियो जान है। जब से तुमको देखा है ये आंखें मीर खान को देखने के लिए तरस रही हैं। तू पांजी अखिन में को सुठो सुरमो पाए। मीर खान तुझे सामो अचे भी थो पर तोखे तो नजर ही न छो अचे। हाँ? ये क्या बोल रहा है? कहीं मीर खान तुम ही तो नहीं हो?
जैसा तुझे पी जे कत्ल जो केस तुझे दुश्मनन ते साबित थी वेंदो। वाह खान लाला वाह, असल वकील त तू आई। असां त खाम खां वकीलन के पैसा ॾिना आहिनि। अरे यार तू ते चुप कर मुनमिर खान। मां जी तोते वगर पढ़ायो है ना अदालत में एड़ो ही बयान दीजे। हाँ खान लाला हाँ, तू फिक्र न कर, तू मूंखे जीअं चयो आहे न मां उहो ई अदालत में चवंदुसि। हाणे हल त हलूं कोर्ट। अच। बच्चू तू सिर्फ एक दफा गवाही त दे, दुश्मन जज साहब जे ऑर्डर ते फांसी चढ़ी वेंदा। पोइ मां ॾिसां थो त तू दुश्मनन सां कीअं थू विड़ी। खोले ना तो कटियो ना। अली दादा चूड़ियां ले लो, चूड़ियां रंग बिरंगी चूड़ियां। मैम साहब चूड़ियां लोगी? रंग बिरंगी चूड़ियां है, बहुत खूबसूरत चूड़ियां। चूड़ियां ले लो, आपको पसंद आएंगी। न मुख्य चूड़ियां न खपन। जे तू पैसा कमाइण चाहे थी तो मुख्य 30-40 माण्हू मिठाई बाजार में आणे दे। अॼु मां सॼे ॻोठ के मिठाई खाराईंदमि। क्यों मैम साहब, किस खुशी में? अॼु मुंहिंजा भाई मीर खान के मारे ईंदा। मैम साहब ये दिन में ख्वाब देखना छोड़ दो। जिस मीर खान की दुआ ये रेशम मांगती है ना, उसको अल्लाह के सिवा कोई नहीं मार सकता। अड़ी तू हुनजी कुछ लगंदी है छा? मीर खान मेरी जिंदगी है, मेरी चाहत है। पोइ तू के कुंड में वेही मातम जी तैयारी कर। मुझे भाई तुझे मीर खान जी लाश के खणी अचण वारे थई। मैम साहब ये तो वक्त ही बताएगा कि कौन किसकी लाश में तैयार है। हाँ मोला बख्शा, दुश्मन जे अखिल में मौत जो दहशत ॾिसी मीर खान पंहिंजे पीउ जे लाश के विसारे दुश्मन जे अख में गवाही ॾेई छॾिया। न खान लाला न, मीर खान न, बुज़दिला ऐं न ई बेगैरता। उखे रुगो इहो ॿुधाए मीर खान काथे आहे? मां तुझे भाउ खे कोर्ट में अकेलो छॾे आयो आहियां। ऐं ॿुध, आज खां पोइ मुंहिंजो हुन सां दोस्ती जो कोई रिश्तो कोन्हे। मञा भी कीअं मञा, दिल यकीन ही नथी करे। हथियार खणण वारे हथन में मीर खान चूड़ियूं पाए, इहो थी नथो सघे। अरे सुठो थियो जो तू पाण साम्हूं अची वए, न त तोखे मारण लाइ असांखे हले केतिरा माण्हू मारणा पवन हा। अरे अॼु मां तव्हांजो अहिड़ो मौत कंदुसि जो तव्हांजे मौत खे ॾिसी करे चंगेज़ खान
जेल में मरी वेंदो। अरे तू असा के छा मारी दे, अज असा तोखे मारे तुझे लाश जा नंढा नंढा टुकर कंदासे। हाँ इन टुकरन के गोठ जे कुत्तन बिलन के खड़ा चटुस। अरे हल किधर है? अरे तू मारी दे मुखे। मीर खान सी आए सी ए अजय सी ता किधरन जो ते शिकार कंदो। अरे तू वही शीवान जे असा यकीन में पांचो मौत रसी कोर्ट में शादी मटाए चली। अरे मैं कोर्ट में गवाही इन्हें देख कर इन्हें फेराई या मता कोर्ट जा थो मां चुता जे जिंदगी जो फैसलो जज साहब ने मीर खान के दो ए मुझे कन कंदी कौन। दौड़ा छड़ मुके खान लाला मत छड़ दोस्त आज माना के तीरों ने छड़ी दोस्त बच्चो मां तो जी सब चालाकी समझी वयो आया। आने जो तो के भी मारो तो खुदा जो कसम सब का आग में लाश खान लाला जो किर दो। खान लाला जो किर दो। खान लाला तू वही मस्जिद में नमाज पढ़ा जरे भी मीर खान के सामू अचे तो उनके पैरन में शराफत जा जंजीर तो परा छे जंजीर। या खुदा या मुझे मालिक इन मीर खान के मुझे यार के समझ ले। अड़ी तो के कुछ ॿुधण में अचे तो ये तुंहिंजे कनन में तेल विझी ॿुधायां। मुझा शींहं जे लगा हथ खाली कोन था अचनि, तुंहिंजे मीर खान जी लाश खणी था अचनि। मैम साहब अब अपनी आंखों में अच्छा सा सुरमा डाल के आंखें साफ कर लो। मेरे दिल की धड़कन ये गवाही दे रही है कि आने वाली लाश मीर खान की नहीं बल्कि आपके भाई की है। अड़ी अगते वध जेरी मीर खान के तो रोज ॾिसंदी हुई है ना, हाणे मोल मीर खान जो भी आखिरी दीदार कर। मैम साहब आगे बढ़कर पहले लाश का चेहरा तो देख लो। मुझे अपने रब पर यकीन है ये मीर खान की नहीं बल्कि आपके भाई की लाश है। वहम इहो तुंहिंजो वहम मां हाणे ई थी खत्म करे छॾियां। भाई की लाश देखकर खुद की बन गई मैम साहब। मैंने तो आपको पहले कहा था कि मीर खान को अल्लाह के सिवा कोई नहीं मार सकता। छोरी तुझी या मजाल मुंहिंजी मंग सां वॾे आवाज़ सां थी ॻाल्हाए। तू हिन के थप हणी मुझे जख्मन के न तो छुटाए सके। हिन बंगले में मीर खान जो लाश अचणो हो पर ही बुज़दिल मुझे भाउ जो लाश खणी आया आहिनि। चरी ही सब पाण लाश आहिनि, तोखे मीर खान जो लाश किथां आणे ॾींदा। कोमल तूं मुंहिंजी थियण वारी ज़ाल आहीं। अॼु मां तोसां वाइदो थो कयां जेसि ताईं मीर खान जो लाश न आणींदुसि तोखे पंहिंजो मुंहुं न ॾेखारींदुसि। बादल मुंहिंजी भी ॻाल्हि गौर सां ॿुधंदो वञ। हिन दुश्मनीअ में मरण वारे जो केस असां थाणे में दाख़िल नायूं कराईंदा। कोमल जे अॼु मां मरी वञा त मुंहिंजे कत्ल जो केस भी तूं न करे जा। पर शायद तोखे ख़बर न आहे इन धरतीअ ते कंहिं माउ अहिड़ो पुटु न आहे ॼणियो जेको बादल खान जे साम्हूं पंहिंजे पेरनि ते बीह सघे। बादल खान अकेले नहीं जाओ, साथ में ये अपने चमचे भी लेके जाओ जो तुम्हारी लाश को वापस लेके आए। कहीं मीर खान के कुत्ते तुम्हारी लाश को लवारिस लाश समझ के खा ना जाए।
वो तो वक्त ॿुधाईंदो त कहीं जो लाश कुत्ता था खाइनि। अरे जो जिंदगी प्यारी है तो मुझे बुधायो मीर खान किथे आहे? मीर खान किथे लिखियो बैठा है बुज़दिल? निकल बाहर। अरे बुधायो मीर खान किथे आहे? न तो इन्हें तवाजे हंध के सिंध जे नक्शे मां मिटाए चईंदोमांस। चुप रह। अरे थधो थी मीर खान अगर हिते हुजे न तो तुझे जिस्म जा 1100 टुकड़ करे न गोठ में मेरा छड़िया। अच्छा तू केर बलूंगड़ा? मां मीर खान जो नडो भाव आया। तो पोइ सॾु कर पंहिंजे भाउ बुज़दिल मीर खान के किथे लिखी बैठो आहे? मीर खान मीर खान मीर खान मुखे न मार। मीर खान मुखे न मार। मीर खान चुप। तू थी करे मुखे ललकारे। अरे जे गोठ में एनी जाल ते मुखे नक्शे तो मिटाइण आयो है। मां तो कहने जान मां मिटाए छजो। बांजाने वडेरी खे चौजाए तुझे शादी जा जश्न न तुझे मौत जा जश्न कहंदी। मौत जा। अड़े हवाल त वॾा वॾा हणी वई त जेस ताईं मीर खान के न मारींदम त पंहिंजो मुंहुं न ॾेखारींदम। हाणे बेजान लाश बंजी छो पियो आई? मीर खान जेस ताईं मां तोखे न मराईंदम त सुख जो साह न खणंदम।
मुझो यार जिदिया मुझो प्यार जिदिया। अरे इम्तियाज हेॾो कमु कार पियो आहे तूं कहिड़नि ख़्यालनि में घुमा। अड़े लाउदी खुदाई का मार पोइ असांजा खा पीणी टोड़े छॾियईं। हिकु ग़रीब जो ॿार वरी करी इश्क। अड़े हल हल तूं पंहिंजो कमु कार कर मां पंहिंजो पाणे कंदुमि। अरे लाहौतीअ खे तालू थोरी अचे मीर खान तुंहिंजो मां हॾ हॾ कुटां थो मुंहिंजो नाम बि लाहौती न थी। हा हल हल। वाह चंड तो रात जी ऊंधाई में निकल दो। ही ॾींहुं ॾिठे जो चंड असांजे घर में कीअं लथो आहे। नज़र मोहम्मद तू मूंसां इश्क कंदो आहे न। इन में को शक आहे छा मुंहिंजो सोना साईं। अगर जे मां तोसां इश्क कयां तो तू मुझे लाइ छा तो करी सके। यार हुजे वो भी तो जड़ो पोए भली मुझो सिर घुरे त सिर भी दींदस साह घुरे त साह भी दींदस। तू रुगो मुके हुकुम त कर मुझा सोना साईं। तो पोए तू वन महमूदपुर असांजो हुते दुश्मन रहंदो आहे मीर खान उनके मारे जे तू खत्म कंदे त ही कोमल वो तुंजी आ। मुझा सोना साईं तू फिकिर ही न कर। ही नजर मोहम्मद पांजे खाली हथन साई मीर खान जी मुंडी मुरड़े धड़क उधार करे तोखे पांजे प्यार जो सदको दींदो। वाह नजर मोहम्मद वाह इहा गाल तू करे मुझे दिल जा दरवाजा खड़काए छड़िया आहिनि। अड़े दरवाजा त मुंजा खड़की विया आहिनि। असां जॾहिं इश्क में फकीर थी वियासीं त ख़बर नहीं इश्क असां के तबाह करे छॾो। पर सोना तुझे प्यार जी बादशाही इश्क जे हिन फकीर के ॿीहर बादशाह बणाए छॾियो है। अरे तुझा मालिक एतरो बेजार थी वैन तुझे लाश के घर को बाहर उछलाए छॾे थन। मुखे त लगे तो तुझा मैट दोते खपन दफन जो खर्च करण नथा चाहन। उतड़े तोके रत से वसूल कराया पंहिंजे हथन से खफन और दफन करा। सुना हाँ तो पंजे ख्वाब में दुश्मन के गोले गोले मारिया पो वो मुझे ख्वाब जे रंग में फंग विझण वरी किथों आए। अरे ॾींहं ॾिठे जा ख्वाब कॾहिं सचा न आहिनि थींदा। अरे तू मीर खान के
उल्टा जवाब तो नहीं तू आही केर। अड़े मां नज़र मोहम्मद आया तो जड़न के गजर है मूरी वांगुर चबाड़े खाई वेंदो आ। अड़े मीर खान का गजर जा मूरी ना है जो न कि तू चबाड़े खाई वेंदे। मीर खान पाए थी पाए हथ लाई दे तो थड़ी खाक थी वेंदे। अड़े नज़र मोहम्मद सैलाब अथी सैलाब जॾहिं सैलाब ईंदो आहे तो जड़े बायन के पाण सां गॾु लोड़े खणी वेंदो आहे। अरे बड़ा न बड़ा विच मां के रहो खड़ा हाँ। अरे वठो ने मिलन खे। अरे गिरफ्तार कयो नी मिलन खे। साहब छा जी गिरफ्तारी हे चवे तो हिन धरती ते मीर खान को वधिक मुड़स माण्हू आहे ही ना। तॾहिं मां हिन खे ॿुधायां तो जंहिं रात नज़र मोहम्मद पैदा थींदो आहे उन रात का मां मीर खान ना ॼणंदी। छजो साहब छजो तू कड़ो कत्ल क्यों आए साहब। अरे वही नजर वही खैर खैरा तू कराए। अरे तू पहिरों शख्स आहे जेको मीर खान का बची वियो आहे। मीर खान तो जड़न के लेम जे डंदड़ वांगे चबाड़े रो फिटो कंदो आहे। अरे तोखे भी ॿी मुलाकात में ख़बर पइजी वेंदी नज़र मोहम्मद केड़ी भला आहे। हलड़े वो तोखे वक्त ॿुधाईंदो। अड़े तू त मीर खान के मारण वई लेकिन लगे तो हुन तुंहिंजी खूब खिदमत कई आ ऐं तू पंहिंजी जान बख्शाए हिते पहुतो आहे। पुलिस जान बचाए वरती मीर खान जी तू परेशान छो थी। मुझे जान है एक ॿ ॾींहं में मीर खान जो लाश तोखे तोहफ़े में ॾींदुमि। अड़े मूंखे ख़बर पइजी वई मीर खान के मारन तुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे। हाणे मां ॿिए कंहिंखे ॾिसंदमि। न सोना ना जज्बात में अची बे कंहिंखे न ॾिसजांइ। मां तोसां सचो प्यार कंदो आहियां ऐं प्यार करण वारा माशूक जो पायों मारिजी भी वेंदा आहिनि ऐं मारे भी छॾंदा आहिनि। अरे इहा तुंहिंजी भुल आहे त मां तोसां प्यार कंदी आहियां। तूं में ऐं मूं में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे त असां ॿई कॾहिं हिकु न थी सघंदासीं। कोमल तू हे छा थी चए। मां सही थी चवां पंहिंजी हैसियत जी छोकिरी ॾिसी हुन सां शादी कर ऐं मूंखे विसारे छॾ।
या तुझे भुल्ला है मीर खान कदे भी किसा प्यार नथो करे सके। मीर खान ये मेरी भूल नहीं, ये तुम्हारी भूल है। इश्क के लिए तो ये खुदा ने जहां बनाया, आसमां बनाया, ये जमीन बनाई। इस धरती की किसी माँ ने ऐसा बेटा पैदा नहीं किया जो इश्क की गली से ना गुजरा हो। रेशम मां दुश्मनी के किताब जो आखिरी पन्नो पढ़ी छो है तय करे पंहिंजी मोहब्बत जा संजीर मुझे पेरन में विझण की कोशिश न कर। छोजो ना है मुझी अख में मोहब्बत, ना है मुझे ख्वाबन में मोहब्बत। सुकून सा सुमंदो आया ए बेफिक्र थी उठंदो आया। न कंहिंजे हुस्न जो खौफ, न कंहिंजी विछड़ी वञण जो दुख। मां अकेलो ही आया ऐं अकेलो ही रहंदुसि। मीर खान तुम मेरे बगैर रह सकते हो, लेकिन मैं तुम्हारे बगैर नहीं रह सकती। खुदा का वास्ता है मुझसे मुंह मत मोड़ो। तुम्हारी ही बेरुखी मुझे मार देगी, मार देगी, मार देगी। मुझे अगर बोला वाह करे तू मुझे इंतकाम की बात के दिशान दी चाहिए। आज ही पंजे दुश्मन के नेस्तनाबूद करे छड़ी दोस्त, नेस्तनाबूद करे छड़ी दोस्त। चमचो आज मैं पंजे पीर जे खून जो तारा खोलो साहब और दोस्त जो सजो गोठ ने सदो। जगो अज हिन मीर खान जो एड़ो हशर कयो जिया है हिते पंजे पेरन ते न चैन माण्हू जे कुलन ते वने। बीबी जी तू हिक पासे वेही तमाशो ॾिस ऐं गण मां मीर खान जा केतिरा टुकड़ा थो कया। दुश्मन बबरन को थी बेर घुरी मीर खान जो दुश्मन साम्हूं बीठो हुजे ऐं उनखे रत सां ॻाढ़ो न करे ईअं त थी नथो सघे। तुझा भैर मुझे खौफ खा तुझी रिक्की बहन अगर गैरत मत हूंदा त तोखे मुको छिड़ण जरूर ईंदो, जरूर ईंदो। अलबुसा छॾ मूंखे हल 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 छॾ। दुश्मन तू तेस ताईं ते कैद आई जेस ताईं मां पंहिंजा सब दुश्मन मारे न छॾिया। मीर खान अरे तो हथ पकड़ियो भी मुंहिंजी मोहब्बत जो तू एक दफ़ा मुंहिंजे हथां बची वियो आहीं पर अॼु नज़र मोहम्मद तुंहिंजे सीने ते चढ़ी तोखे ज़िबा कंदो। अरे हल मीर खान के रब न मारे त दुश्मन मारे ही नथो सघे।
छॾ मूंखे हली आमिर खान। अरे अज तो जो कार न्याणियुनि जो सिरनि ते पहुची वियो ॿुधड़े आज न्याणी जो माफ़े तो जो दोस्त खान लाला है, खान लाला। अरे तुझी नसीहतियूं मीर खान जे सिद्ध खे न रोके सघियूं त मीर खान जी न कोड़ीअ खे कीअं रोके सघंदियूं। छॾ मूंखे हली आमिर खान। ना नजर मोहम्मद ना, तू एक पासा थी वीर ए मसलो एक दोस्त जो बे दोस्त है। बुधड़ा मीर खान इंतकाम जे नशे में तू अंधा थी करे दुश्मन जी भेड़ के खड़ी हुई। अरे गैरतमंद दुश्मन जी भेड़ के पाजी सगी भेड़ समझदान सगी ताकड़े आला तू जड़े बदबख्त के भेड़ जे अजीम रिश्ते था ना है नवाजो। आज तो जे रगल में नादर खान जी रत्ना मुख्य गटर जो गदो पानी तो लगे पानी। खान लाला मेरे खान असांजे रसूल पाक जो फरमान है जेको जुल्म निसी पांचो आंखों बंद करे छड़े वो भी ज़ालिमन जेतिरो गुनाहगार हूंदो आहे। मीर खान मुख्य गुनाहगार करण के आग में मारे छड़ मारे चढ़ मारे चढ़ मुके मारे चढ़ मारे चढ़ मुके लाला मारे चढ़ मुके बस कर। दोस्त जी रत ॾिसी कंजर उछाड़वा मीर खान तुझी रत हुजे या मुझी या नजर मोहम्मद जी इन रत के पाल में मिला छॾे तो को बि नथो ॿुधाए सघे त हे रत कहिड़ी जो आहे। अरे जॾहिं अलाह तोखे एतिरो ताक़त न ॾिनो जो तुंहिंजी और मुंहिंजी रत सुञाणे सघे त पोइ तोखे इहा ताक़त कंहिं ॾिनी आहे जो तूं अलाह जे बंदनि खे मारींदो रहो। खान लाला तू सिर्फ मुझे दिल ते वार करे मुखे मोमिन बणाईंदे तो हिन दुश्मन को भी तो पुछ जॾहिं हिन जे ॿारनि मुझे पी के मारियो पोइ उन वक़्तु हिन जी अंदर जी औरत किथे हुई। मीर खान मुखे माफ कर। सियाणा सच चवंदा आहिनि हर औरत अकुलमंद नाहे हूंदी। भेण चरी माफ़ी वठे थी तो वो भी मीर खान चई कर बस तो के माफ करे छो तो अज का पुत मुझी भेड़ है मान नजर मामन मान पांजे जन वठिया अज का पो तू वडेरन जो भेणी वियो आहे तुझी शादी मां कराईंदुस। सॼी ज़िंदगी हिन पंहिंजो ज़ौक़े मीर खान जे मौत जे इंतज़ार में ॻणींदे गुज़ारियो। अॼु वो मीर खान वो तो मुंहिंजी भेण खे खणी वियो ऐं उहा ख़बर मूंखे ॿुधाइण आया आहियो। शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे। अरे बुढ़ी बनो कहाँ। बाबा साईं मीर खान असांजी गैर मौजूदगी में कोमल खे खणी वियो आहे। जेतिरो मुड़ुस माण्हू हुजे हा त असांजे अचण जो इंतज़ार करे हा। बाबा साईं इहा ई ख़बर पई आहे त मीर खान असांजी भेण जी शादी हिक हारी जे पुट सां कराए हुनखे असांजो भेणियो थो बणाइण चाहे। अरे जेकॾहिं औरत जी मर्ज़ी न हुजे न त भले पहाड़ जहिड़ो मुड़ुस हुजे न तो उहो भी कुछ नथो करे सघे। बाबा साईं सुभाणे तू रिहा थी वेंदे ऐं जेल खां ॿाहिरि निकिरी पाण ई तू ॾिस
ॾिसंदे असां पंहिंजी दुश्मनीअ जो हिसाब बराबर करण लाइ मीर खान खे न उनजे ॻोठ जे हर माण्हूअ खे मौत जी चादर पाराए सुम्हारे छॾींदासीं। ठीक आहे, मूंखे सिर्फ़ हितां निकिरणु ॾे, पोइ ॾिसंदा वञो मां हिननि जे हिक हिक नस्ल खे ख़तम करे छॾींदुसि। ख़तम। पठान जो मतो फिरी वियो तो खुदा जो कसम मां तोखे तो खणी पेशावर पुॼाए छॾंदुसि ऐं तोखे विच बाज़ार में टंगे तुंहिंजा एतिरा टुकड़ा कंदुसि जो तुंहिंजे गोश्त जा टुकड़ा हो तुंहिंजा कुत्ता बि न खाईंदा। तूं असांखे मारींदे ऐं असांजे लाश खे तूं पेशावर खणी वेंदे असां पंहिंजे हथनि में चूड़ियूं पातियूं। अरे मां त इहो ॾिसी हैरान आहियां त तस्वीर पढ़ण वारे जे हथनि में इहा बंदूकड़ी कान आई आहे। शामिर खान समझे छो नांगन जा बचा भी नांग हूंदा थी। अॼु न नांग जो मथो अहिड़ी तरह चिथींदासीं जो न नाम निशान ई न रहंदो। हा हा मुंहिंजो दोस्त कॾहिं ज़हरीलो नांग हुयो पर मां उन जो ज़हर कढी उनखे इंसान बनाए हिकु भेड़ जो मुंबा करे छॾियो आहे। अगर तव्हां उन भेड़ जी शादी में को बि रुकावट कई त मूंखे कसम आहे खुदा जी ज़ात जो अॼु मां बि मीर खान बणिजी तव्हांजी ज़िंदगी जा ॾींहं ख़तम करे छॾंदुसि। अरे हिन जो अहिड़ो तसर कयो जहिन पठान जे लाश खे ॾिसी मीर खान जूं वायूं बताल थी वञनि। खणास हिनखे वञी शहर जे कुत्तनि खे खारायो ख़बर पए मीर खान खे। अचो नजर मोहम्मद छा यासिर खैर त आहे? चंगेज़ खान मीर खान जे गोश्त ते हमलो कयो आहे। छा तेरे जे आशिक जी वटि नजर मोहम्मद अत्या अल्लाह खैर करे।
मीर खान, अरे तू मुझे सजे खानदान के मारे चली आना, तॾहिं बि मां पंहिंजी हिन दिल ते पत्थर रखां, पर हिक हारीअ खे तूं असांजो न्याणो बणाए असांजी गैरत के ललकारियो। अमीर खान, असांजी गैरत के। अरे तो क्यों खान लाला खे जंहिंजी नसीहतन मूंखे हिक भेण जो भाउ बणाए छॾियो, न त अॼु तव्हांजे लाश जे मथां मक्खियूं मातम करनि हा, मक्खियूं। अरे हाणे वधीक न ॻाल्हाए, न ॻाल्हाए वधीक। मीर खान, पाण के अकेलो न समझजे, मां अची वहां। आज इन चंगेज खान जी पूरी नस्ल के खत्म करे छदासे। मरी हुई मरवान, तो छा करण चाहिए न, ये न करण चाहिए न, तुझे पता नहीं मैं उल्टी खोपड़ी की हूँ। मुझे माफ कर। ये ले गोली आ रही है। अरे छोरा तो जाए करे मुझे सिर में दो उठ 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 अब तू आ बोला बस थोड़ो मरी पवे फिर मैं मां को पानी ना भी
ध्यान ॾींदो आहे। हलो नजरे तुम्हारी निकाह पड़ा मुझो खैर मां जल्दी बाहर इंदुस जेल खां। मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया आहे दिल जो पको आहे दिल जो पको दिलदार जिद्दिया मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया मगरूर वापिरी मजबूर आए हमा मगरूर वापिरी मजबूर आए हमा नथो मिल थका मने नथो मिल थका मने मन टार जिद्दिया मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया मुझो यार जिद्दिया मुझो प्यार जिद्दिया। लाला सिकंदर खान वीडियो स्टूडियो शिकारपुर।